राम राम भाई सारी भाण बेटियां ने। आज तमने मैं शुरू तो सूट बताऊंगी किस तरह सिले। तो ये पूरा सूट है। तो सबसे पहले तो मन्ने मोड़ ली है गले की पट्टी। ये देखो, गले की पट्टी मोड़ ली, ये आगे के गले की और ये पीछे के गले की। और फिर बाजू के कफ लागेंगे, ये कफां का सिलाई मार ली, ये दोनों कफां का सिलाई मार ली। फिर ये बाजू के ये मोड़न की सिलाई मार ली दोनों तरफ तो, ये भी और ये भी। और फिर इस सूट में डलेंगी प्लेट, तो देखो मैंने इसमें प्लेट डाल ली। ये देखो, ये आगे प्लेट डाल ली, ये साइड की प्लेट भी डाल ली। ऊपर तो प्लेट का नाप ले ले, कितने इंच पर प्लेट आवेगी। फिर ये प्लेट डाल ली और इब इन्ने मैं लगाऊंगी, पहले लगाऊंगी गला, बाद में लगाऊंगी फिटिंग की सिलाई और फिर लगाऊंगी बाजू में कफ। तो ये देखते रहियो। गला मैंने इसके ऊपर रख लिया है, ये सिलाई लगा ल्याऊंगी इसके। या गला की पट्टी इसके ऊपर जोड़ दी से, ये पाछले गल का जोड़ूंगी। ये पाछला गल का पट्टी लगावांगे तो या पट्टी से उरेब, तो इस पट्टी ने छोड़ दे ढीली और इस गले ने थोड़ा सा खींच ले टाइट, तो फिर या पट्टी मुड़ना में सही आवेगी। या पाछला गला का भी पट्टी लगा दी और इसमें तीन चार टक लगा देंगे हम थोड़े थोड़े, फिर मोड़ना म्हारे आसानी रहेगी। आगा का गला में भी नहीं हुए, चार पांच टक लगा देंगे। फिर इस पट्टी ने भी और यो जोड़ लगाया हमने, दोनों ने मशीन की तरफ न्यू करके ने और इसके ऊपर कहीं एक सिलाई मार जाऊंगा। या सिलाई लगा दी इसके ऊपर के भी, फिर भी मोड़ना में बहुत आसानी रहेगी। तुरपाई करांगे इसके बाद में। अगला हिस्सा का गला के भी न्यू करके नर सिलाई लगा ल्यावांगे इसके ऊपर के, पट्टी के ऊपर का आवेगी सिलाई। ये देखो, इसके भी सिलाई लगा ली। इब इसने न्यू मोड़ ल्यावांगे, मोटी मशीन मार ल्यावांगे इसके ऊपर के, इसके ऊपर का मोटी मशीन मार ल्यांगे। इब इसके मोटी सिलाई लगा ल्याई। और देखो, गला इसा बढ़िया लग गया, पान का गला है यो। इब यो पाछला पार्ट नीचे धरांगा और अगला ऊपर, पाछला सीधा और अगला उल्टा, इब इन्ने जोड़ ल्यावांगे। और यो पिछले गले की पट्टी थी ना, उसने हम आगे लकाड़ ल्यांगा, वा पाछा तुरपाई मुड़ेगी। तो इब इसने हम मार ल्यावांगे, इसके ऊपर दो सिलाई लगा ल्यांगे। ये दो दो सिलाई लगा दी इसकी। ये देखो, दो दो सिलाई लगा दी। इब तुरपाई मारी या पट्टी देखो, या गल कटी ना पाछला की, इब इसने न्यू मोड़ांगे भीतर, अरे न्यू तुरपाई हो जाएगी इसकी। इब लगावांगे फिटिंग की सिलाई, जिस हिसाब से भी उसकी फिटिंग है, जिस हिसाब का फिटिंग का बनाना है, उसी हिसाब से इब इसके सिलाई लगा के ल्यावांगे फिटिंग की। तो राखना मन्ने ऊपर तो राखना है छाती पर तो 39 और कमर है उसकी 34 और नीचे ये हिप के चाक के निशान से उड़ै होगा 22 डबल में। फिर इसका हिसाब लगा लियो। तो इसका ये सिलाई लगा दी है फिटिंग की, देखो दोनों तरफ में सिलाई लगा दी। ये बाजू में लगाऊंगी कफ, तो कफ लगानी बताऊंगी। बाजू में कफ में चुन्नट किस तरह डालनी हो सी। ये देखो, यो बीच में हमने यो टक भी लगा लिया और इस कफ का भी टक लगा लिया बीच में। और इस कफ ने रखांगे नीचे, यो नीचे रख लिया कफ। और इब इसका सिलाई लगावांगे, जो बीच में कपड़ा हमारा फालतू बचेगा ना, टक ते टक मिला के ने, और फिर या चुन्नट घेर देंगे इसका दूसरी तरफ, और इस तरफ चुन्नट आओगी उसका मैं मेरी तरफ मुँह करूँगी। तो ये न्यू करके ने इसमें या चुन्नट घेर ल्यावांगे, जो कपड़ा बचेगा ना फालतू उसका। ये देखो, एक छोटी सी चुन्नट इधर पड़ गई और एक छोटी सी चुन्नट ये इधर पड़ गई, दोनों तरफ तो। और ये भी इस बाजू ने हम न्यू पलट की इसने, और या ऊपर का सिलाई लगा देंगे। इसी तरह हमने दोनों बाजू बनानी से, और ये दो चुन्नट हो जाएंगी। देखो, ये कफ वाली बाजू थोड़ा बहुत जो भी जो भर सूत भर निकल्या हुआ तो इसमें छोटी सी चुन्नट और गेर दे किसी का के भाई, जो नए नए तुम लगाओगे। तो दोनों बाजू में कफ लगा ली। इब इन बाजू का सिलाई मार के इस बाजू का और फिर सूट में ज्वाइंट कर द्यांगा। इनका सिलाई मार लेंगे बाजुआं में और सूट में ज्वाइंट कर द्यांगा। तो ये बाजू में पकड़ के न और ये मुड्ढा ले लिया और ये इस तरह नाप के न और इस बाजू का भी निशान लगा लूँगी। अड़ा निशान लग गया अड़ा। ये बाजू का सिलाई लगा ली और ये सूट की भी फिटिंग की होगी, तो ये दोनों बाजू भी गोल होगी और सूट भी गोल हो गया। तो दोनों तरफ ये दोनों ने न्यू पकड़ा, ये ज्वाइंट तो ज्वाइंट मिला ली। और इब गोलाई में इसने बाद में इसने इस तरफ मोड़ देंगे और इसने इस तरफ मोड़ देंगे। जो यो कपड़ा बच रहा बाजू का भी, सूट की फिटिंग का भी, और इब इसने इस पर धर के न और इसका मैं मार लाऊंगी सिमाई। इसका डबल सिलाई लगा लेंगे। देखो, इब यो बाजू का है और ये सूट का है, और इस बाजू में जोड़ लाग रहा है, इसने ना देखियो, इब इन मोड़ ल्यावांगे। देखो, इब ये ज्वाइंट है ना, यो न्यू मोड़ दिया, क्यों यो मोड़ना में पहले पहले मेरा भी बहुत परेशानी आया करती, इसलिए समझा रही हूँ मैं। यो नीचे वाला भी उस तरफ करके मोड़ दे और दूसरी सिलाई और लगा ल्यावांगे। ये देखो, ये दोनों तरफ ते ये मोड़ के न और ये बाजू ज्वाइंट कर दी और इब थमने सीधा करके दिखा दी उसे। ले भाई, बाजू जोड़ के न और सारा सूट सीम के न और कर दिया तैयार। कहीं कोई झोल वोल कुछ नहीं, फिटिंग में इतना सही आओगा। ये चुन्नट डाल रखी है, देखो, ये साइड की चुन्नट भी है और ये आगे भी। और जिसा भी लागे, लाइक और कमेंट करया करो भाई, बताया करो, जो कमी लागे वा कमी बता दिया करो। ठीक सै भाई, सबको राम राम, हाथ जोड़ के। सूट सीम के हो गया सै तैयार कती, देख लो।